मजबूरी सच कहीं दोनों बातें जरूरी कि कैसे कहीं के करा से मन भरला कि पिया धरेला तजिया अरे अरे धरेला तब प्यार करेला। ये आजकल ट्रेंड नहीं चल गया पिया और यार वाला, जिसको भी देखिए हमेशा इस टॉपिक पे जरूर गाना गाता है क्या जी कि पिया धरेला तजिया डरेला। पढ़ाई करेला तू कौना क्लास में कि मान करे छोड़ दी कि कहिल पढ़ाई आ होला ई सकुलिया में ते लड़ाई क्या बात है धाके कोनो काटा खींच लेले बाडू पट्टा हमर जीवा जरा देले बा। लेकिन तारा आखिया के कजरा ये गाना झगड़ा करा दे, ये गाना है ना कि देवर जब खूब सूरत बा भतार के कहा जरूरत बा कि तोरा अखिया के कजरा या जान झगड़ा करा दे। हेलो इसको देखिए जब अनुपमा यादव आ गेल बड़ी तो टुटुन यादव के गाना ना होई सब हो कि एगो से दूरी एगो बाटे मजबूरी जा जा कि पिया धरेला तजिया डरेला पिया धरेला तजिया डरेला यार धरेला देवर जब खूब सूरत बा हतार के देवर जब खूब सूरत बा हतार के तोरा अखिया के कजरा ये जान तोरा अखिया के कजरा ये जान पिया धरेला तजिया डरेला पिया डरेला पेन्ह जाब साड़ी टिकुली साथी लीलाज ऑर्गन की आवाज बढ़ाई, ऑर्गन की आवाज हो जाल पागल पियावा देखी श्रृंगार रामा सूट सलवार यार हमर लभ करला मन करे जब करे के प्यार यार तब करला हो सजिया पर असली लड़ाई लड़ला एक और गाई एक पीछे में एक और गाना गाई कि बघवा पिरंगनी कहल चला हीरो
बंधवा बिरादरी कहल जला यही राना के लाभर हमारा अरे पहले रहले राजू आखना हो गइले पहले रहले राजू आखना हो गइले अब नैयो ना डोले सैयो मोटा हो गइले। गाना के भाव हम लिखबैले रहे पातर पिया में बाटे नरजीरा अरे तो छोड़े नहीं और के तो नरजीरा पातर पिया में अब बहुत एनर्जी रहा धरे का छोड़ नहीं करी के तने वाले जीरामा लेकिन आज ले 2 मिनट रुकी लेकिन आज ले शिवानी के जौन भी पिया बोले बड़े सब मोटे काट गए काजी आज काजी बक्सा न रे ठीक है अरे अरबा के रखिले हम कोरबा में पिया के सिंहोराबा में टिकू तूफान रखे हर दम हमारा के कोरबा में बच्चन बड़ी तंग करला किया के बच्चन बड़ी हर तंग करला ठीक हो अरे 2 मिनट रुको ना हमारा पहले बात करने दो रुको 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 ठीक हो सुनो इधर भाई टोपिया देना दो ना क्या तुम भी टोपी लगाओगे पक्का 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 अच्छा लग रहा है अच्छा लग रहा है पक्का ना मारे सिक्सर की 6 गोली छाती में रे बर अच्छा 1-2 गाना सुन लीजिए हम तो बीच बीच में गा ही रहे हैं जी हैं कि आजा बचन बड़ी तंग करला कि पिया करला अजिया करला पिया करला नरमुंडा धरेला तो प्यार करेला बहुत बहुत धन्यवाद मारे सिक्सर के 6 गोली छाती में रे अरे छाती में रे अब पावर होला ई खाली ओहिर जाती में रे अरे जाती में वाह सुंदर अति सुंदर सुंदरी आज इस संगीत के कुरुक्षेत्र में तूने सबको वीर गति को प्राप्त किया है मांगो क्या मांगती हो 10 मिनट चुप रहिए बस इतना मांग रहे हैं ये तो होगा नहीं अच्छे आइए